देख लेते गोरी तहूँ मोर हिरदय। पढ़ाई लिखाई म ध्यान दे कर रे, लड़की मन मत दे कर। हव ना गा। बता यार। हव ना। देख तो चाचा, ओदे तोर बहिनी जावत गा। चल तो। ए, रोक, रोक। ए दादा भैया, दादा। कोन अस बे तैं हा? बहिनी लेके कहाँ घुमात हस, हाँ? साले करिया। नहीं भैया, कॉलेज जात रहेंव, कॉलेज ले गा। संडे के कोन सा क्लास लगथे बे? अउ तुमन ला तो घर ले निकाल दँव। अरे योगेश भाई, देख तो तुमन ला, देख तो सारा मन ला टूरी देख के छेड़त हे। चल तुमन ला सबक सिखाबो। कइसे बे, तैं पढ़इया लिखइया मन ला छेड़थस, हैं? ले जा भाई, तुमन, मैं देख लूँ। तुमन जाओ, इमन ला हमन देख लेबो। अरे भाई, हमार बात ला सुन। कोई कुछ नहीं सुने, चुप कर रही कहाँ? अले वो तुम्हर बहिनी के उमर के छेड़त हो बे, हैं? अब बोल बे, ओतका टाइम तक का बोलत रहे? अरे, ओ टुरा हमर बहिनी ल धर के घुमात रहे, त रोकवाए हन हमन ओला। सारा हो, हमर बहिनी भगवाए हो, ओकर हाथ गोड़ ला बाद में तोड़हूँ, पहिली तुंहर ला तोड़हूँ अब। नहीं भैया, नहीं भैया।